आण का ले दूं? दवा ली। हैं? दवाई ल्या दे रे। दवाई ल्याऊं? हाँ। दवाई रोटी खा के ही तो लेओगे, न्यू कोनी ठीक खाली पेट। अरे कोना खाया जांता किमे। खिचड़ी बना ल्या दूं। तेरा दिमाग ठीक सै के? मैं न्यू कहूँ भीतर में किमे चालता ए कोन्या, इन दवाइयां ने कति भीतरला फूक दिया। दूसरे डॉक्टर को दिखा ल्यावां के? 70 डॉक्टर बदल लिए स्याणी। राम राम माँ। राहुल। ठीक सै बेटा? राम राम मम्मी। राम राम भाई। के ठीक सै बेटा, न्यूए जिंदगी की गाड़ी चाल रही सै। वो के पड़ोसी घर बनावै के? ओ भरत करण लाग रहे, सारे दिन ट्रैक्टर चाले जा सैं इनके तो। ठीक सै भाई, ये खाली पड़े सैं, बण जाए तो पड़ोसी का सहारा ए हो सै। हाँ, या तो सही। हैं? कॉलोनी बढ़ जाएगी। और बढ़ जाएगी। अर तेरे मामा की तो भाई जमा ए आसंग कोनी, किमे ना खाता। मामा, तेरे तै कै बार कह ली मेरे बाबू ने भी, मेरी माँ ने भी, अक थाम उरा आ जाओ, उरा आ जाओ, थाम मानदे कोनी। ओ बेटा, मेरा शहर में जी ना लागे, तन्नै आच्छी ढाला बेरा है। आड़े गाम में दो चार आदमी सां ना, आ जा सां, पौड़ी में बैठ जावां सां, टाइम पास हो जा सै। अर सुसरी या बीमारी इसी लाग गी, ना बाहर लिकड़न का रहा, ना किमे काम धंधा करण का। न्यू है, जिस तरह दवाई पाणी लेके ना अपने फेर आ जियो, रहणा तो उरे है। बेटा, 2.5 महीने हो लिए दवाई खांदे ने, या बीमारी अब रहने किसी लाग रही सै। हाँ बेटा, मैं न्यू कहूँ दूसरे डॉक्टर के दिखा ल्यां। तो फिर मैं कड़े नाटण लाग रहा मामी, अर मेरे लिए माँ भी काल होई रह है। अब तेरा मामा इतना बीमार सै, वा भी 10 दिन तो उड़ै रहेगी, 2 महीने उड़ै रह है। भाई, उसने इतनी चिंता ना करवाया करो, तो न्यू कह दिया कर, ठीक सै मेरा मामा ही। तो भाण भाइयां का कितना प्रेम हो मामी, तन्ने तो बेरा है। बेरा। तेरे किमे हो जा, मामा भाज्या नहीं आवैगा? हाँ, ये तो सै बेटा। अरे बेटा, इस बीमारी ते तो मैं निपट ल्यूँ, पर मन्ने तो बस एक चिंता लेके जागी। के बात होगी मामा, कौन सी चिंता की बात कर रहे हो? अरे रविंद्र की, और क्या की बेटा, इसका ब्याह हो जावे रे, मैं टेंशन तै मुक्त हो जाऊँ रे। फिर बेशक राम अपने धोरे बुलावा बुला ले, बेशक आराम तै चल्या जाऊँ। मानूं सूं तू बीमार सै, पर हो जाएगा ठीक, इस छोरे ने क्यों डोब के जा है? मामा, इसी माड़ी बात नहीं करया करे, कोई दिक्कत कोनी। ये भी उम्र की तो ही है रविंद्र की। बेटा, सही बताऊं ना तन्ने, मेरी जिंदगी का ही भरोसा ना रहा। मन्ने अपनी आगत दिखण लाग रही सै। बस यो छोरा ब्याह जावे रे, न्यूए घर के दरवाजे खुले रहवैं रे। फिर मैं ऊपर बैठा बैठा भी बस आशीर्वाद दिए जाऊँ बाळकां तै, अक ठीक सै ये। अर बात रही डोबण की, डोबां कोन्या, देख भाळ के रिश्ता करांगे छोरे का। जब तै राहुल तै कहण लाग रहा सूं मैं। किसी बावली बात करो सो, मन्ने किसके सहारे छोड़ के जाओगे? छोरा अपनी जगह सै, बहू अपनी जगह रहेगी। अरे किसे के सहारे जिंदगी थोड़ी चाल्या करे, एक आदमी चल्या जा, फिर भी दुनिया तो न्यूए चालेगी। मामा, थारी बात मेरे समझ में आ गई। एक मेरा दोस्त की भाण सै, उन तै बात करूँगा मैं दिखा। हाँ बेटा, तू यो काम करवा दे, बस मेरी जिंदगी सफल हो जाएगी। अर के बेरा घर ना बहू आए पाछे, इसे पां पड़ जा, अर मैं ठीक हो जा। ठीक हो जाएगा तू बहू आए पाछे, इसका या दिक्कत सै बेटा। कोई बात कोनी मामी, माँ बाप ने चिंता तो हो ही जा है। जाके मैं चाय पानी बना दे राहुल ताई। ठीक है, बनाऊं सूं। कोई बात ना मामा, पी ले चाय पानी। ओ बेटा, देख, तेरे ते फालतू भरोसा मेरा किसे पे भी नहीं सै। ज्यादा तन्ने कहण लाग रहा सूं, देख, इसे बाळक देख दिए, इस घर ने आके स्वर्ग बना दे, ना तेरी मामी की तन्ने बेरा सै ही। तेरी सारी बात ठीक सै, तू मेरा कोई कह्या कोन मोड़दी, लेकिन या तेरी हरकत है ना, या मन्ने आच्छी कोन लागदी। मैंने कौन सी हरकत कर दी? ये देखिए, ये खा के उरे धरी जिब की, ये चूड़ी तन्ने तार के ना जगह सर धरा रे, न्यू पड़े हैं, हरकत कोनी या? तो फिर के करूँ, इब घर का सारा काम करके निपटी थी, इन्हें भी संगवा दूंगी। दो घड़ी बैठी हूँ, कोनी सुहाती के? तै तो सुहावै है, लेकिन वो खिंडा मिंडा सौदा नहीं, मन्ने कोन सुहांदा। तू तो दूसरी सासू बन रहा है मेरी। अब ठीक है, एक आदमी ने सारी बात देखनी चाहिए, किस तरह के रहना हो है, किस तरह सहना हो है। मेरी बात सुन, मैं पहले बीमार हो रही हूँ, दवाई तो दुआई ना जाती तेरे पे, और काम पे और काम बताई जा। के कोन दुआई? अरे सारी चीज तेरी दुआ के ल्याऊं तन्ने। दवाई कै डॉक्टर की दुआ ली, फिर न्यू कह दे ना इसकी कोन लागदी, मेरा कोन अच्छा लगता, दूसरा ल्यावांगे। तो देसी दवाई आले के ले चाल, किते तो ले चाल, मैं मर जाऊंगी जब दिखाओगा के? दुआ ल्याऊंगा, फिर तन्ने बेरा है, देसी दवाई का कितना वो है। एक बार सेध गई ना, मैं तो सेध गई, सारी उम्र बैठी किमे कोन सेध है, मैं सारे परहेज कर लूंगी। क्या के कर लेगी, हरकत नहीं तेरे पे, क्या कर लेगी तू परहेज? जब कहण तो लाग री, किमे न किमे तो इलाज करवाणा पड़ेगा, न्यू तान कोनी बजे। मैं तन्ने क्या खातर बिठाऊं सूं, तो कौन सी बातां में घेर दे है? बात बता के थी फिर? कि फोन आया था राहुल का। हाँ। वो न्यू कह था एक बढ़िया छोरा है मेरे निगाह में, तो न्यू रजनी ब्याहण जोगी हो रही है, और अपन अपना फर्ज पूरा करण आए हैं। अच्छा। जा तेरी सलाह लेणी जरूरी थी। फिर इसमें मेरी के सलाह लोगे? आप जो करोगे ठीक के करोगे। करा तो के, न्यू देख ले, अपणा और कोई सै कोनी, आपे हां। तो सलाह तो एक दूसरे की होणी चाहिए। कोई ना, देख लियो, देखा भाळा जागा जब। रजनी, आजा बैठ। बैठ जा, आजा। तेरा जिक्रा कर रहे थे हम। मेरा क्या जिक्रा करो थे? शॉपिंग शॉपिंग लाओगे करवा के? वो भी करा ल्यावांगे, वो तो जरूरी है, कराना ही पड़ेगा। मतलब? दो एक दिन में तेरा भाई रुपये लेके आ जागा खेत आले, जब चलांगे बाजार में। अच्छा, फिर तो ठीक है। और वो कॉलेज की फीस भी दे देते मेरी। हाँ, वो भी दे देंगे। कद भरनी है? इबे भरनी है, अगले महीने की 1 तारीख ने। तो कई दिन पड़े हैं, मैं तो ल्याके दे दूंगा, कोई बात कोनी। एक काम करां फिर, या कॉलेज की फीस दे द्यां, फिर रजनी सिलाई सुलाई सिखा देंगे। तो पागल हो रही है के? जितना पढ़ेगी इतना पढ़ावांगे, पढ़ाई थोड़ी छुटावांगे इसकी। अगले पढ़ा देंगे। अगले पढ़ा। देख बेबे रजनी, माँ बाप मरया पाछे तेरी माँ तो और बाप तो हमें हां। म्हारा जो फर्ज सै ना, वो हम पूरा करना चाहवां। देख, शादी के लायक तू हो रही है, तो तेरा ब्याह करांगे। भाई, इब्बे तो ही? इब्बे किधर रजनी, तन्ने बेरा है, जब बालक जवान हो जाया करे, डंग डंग पर डर रहा करे। सोचती होगी या बात। इसी बात कोनी, मन्ने अपनी बेबे पे पूरा भरोसा है, लेकिन न्यू कह रहा अच्छा घरबार मिलता हो ना, तो काम कर देना चाहिए। ये बढ़िया छोरा सै, बढ़िया घर सै। भाई, मन्ने नहीं करनी इब्बे शादी। तू बावली हो रही है के रजनी? तै के चाहो है, हम अपना फर्ज पूरा नहीं करां? क्यों नहीं करनी, न्यू बता दे। इबे मन्ने पढ़ाई करनी है पहले पूरी। तो कोई बात ना, तू पढ़ाई कर लिए, तन्ने कौन नाटे है? ये इसा घर सै, तेरी पढ़ाई का डास कोन लगावांगे, ब्याह पाछे बेशक पढ़ लिए, मैं पहले खोल लूंगा उनते। ये तो राजी है। देख, घर बार बढ़िया है, सुथरा काम धंधा है, इसे रिश्ते बार बार ना आया करे। भाभी, थम क्यों नहीं समझने की कोशिश करदे? ये तै कहना चाहो, मैं बता दूँ, हमने जल्दी है बेबे, क्योंकि देखे, जान पिछाण का जो बताणिया हो, फिर जो छोरा है उसका बाप जो बीमार बीमार रहे, और वो न्यू चाहो है मेरी आंख्यां आगे मेरा बेटा ब्याह हो जाए। तो भाई, या तो अगला की मजबूरी है, इसमें अपना के है? और रिश्ते तो और बहुत आ जाएंगे। ये मानू हूँ, रिश्ते और भी आ जाएंगे, लेकिन न्यू बता, मैं जबान दे आया, ये जबान हारी हूँ के? तो भाई, तन्ने जबान देने की क्या जरूरत थी? पहले मेरे से तो पूछता। ए बेबे, मन्ने न्यू बेरा था, मेरी बेबे मेरा कह्या कोनी मोड़े, तो मैं दे आया। इब देख ले, सारी बात तेरे पे है, तेरे भाई की जबान रहण देगी या के नहीं? बोले, कह तू समझा। मैं तो के तै तन्ने समझाऊं? कहा करदी रजनी मेरी बात कोन टाले, मेरी लाडली है। मन्ने लागे रजनी इस फैसले ते राजी कोन्या। बता बेबे। जिसका तुमने ठीक लगे, उसका कर लो। क्योंकि माँ बाप के जाने के बाद तो तुम ही हो गए सब कुछ। बेबे, हमने तो दिया है वो अच्छी। देख ले, शर्मावे थी, मान गई ना अपनी बात आखिर में। शर्माती कोना या, उदास हो रही है। उदास क्यों होगी? हर छोरी अपने ब्याह का जिक्र सुन के ना शर्माया करे, जाती है, शर्मा गई थी। ये उदास नहीं बता के, बीमार थोड़ी है यार, उदास क्यों रहोगी? फिर इबे रिश्ता करना जरूरी होगी। अरे बावली, आपां ने खर्चा करना है यार, फिर अच्छा घर बार मिलना है यार, दिक्कत के सै, न्यू तो बता दे। बेटी, तेरे बाबू ने तो मरणा ए सै, ये रविंद्र ने और डोबेगा। और राहुल आया था ने, उसका आगे जिक्र करा था, राहुल ने देख राखी छोरी रविंद्र खातर। माँ, डूबेगा? डूब गया तिया? और इसी सै वा गरीब घर की। गरीब घर की छोरी, गरीब घर की ना आण दूं। दाव मेरा भाई नौकरी लाग रहा, सुथरा रहा, पढ़या लिखया रहा, बता इसमें कोई कमी है जो गरीब घर की छोरी ल्यावांगे आपां? मानता तो कोनी इस बात ने। मेरे कहे बिना उसके किमें। तू कर लिए बात। मैं करूंगी बाबू तो बात, किस तरह कर देगा रिश्ता। और न्यू कह मरूंगा भाई, सड़ दी कर दे, मेरा के भरोसा सै, न्यू लाग रहा था करण ने। तो माँ, मरना किस चीज का वो है? बीमार है बाबू, ले का दवाई हो जाएगा आराम। या बात तो मन्ने भी कही थी, मखा दवाई लेंदी हो जाएगा ठीक। ए माँ, तू सरेण ना कहा करे, कदे चुप भी रह जाया करे। के कह दिया माँ ने? तू कहण लाग रही थी, तेरे बाबू तो न्यू को थी, वो को थी, जिक्रा के कर रहे हो तम? तेरा जिक्रा तेरे ब्याह का हो रहा है। मेरे ब्याह का? हाँ। तो मैं नाटूं थारे में, 2 साल ना कराऊं? बेटा, ब्याह तो करवाणा ही सै, और के बूढ़ा होके करवाओगा? तो माँ, ये घणी जिंदगी पड़ी है, मैं न्यू सोचूं था प्रमोशन हो जावा और मैनेजर बन जाऊं, फिर करा लूंगा। भाई, मैनेजर बाद में बन जाइए, पहले किसे का पति बन जा। अर बात तेरी भी सही है, नाट जी बाबू तै, मन्ने तो ना पसंद। तू देख आई तू भी पहले, मन्ने ना पसंद। अरे देखी तो ना है, तेरे में कोई कमी है के गरीब घर में ब्याहवांगे तन्ने? तो फिर क्या हो गया? किमे गड़बड़ होगी फिर गरीब से तो? किमे लेण देण ने पाओगा उन पे? तो अगला छोरी दे देगा और के चाहिए आपी ने? चाहिए किम्मे कोनी घर में, के ना चाहंदा? सारी चीजें मौज से, के कमी है अपने घरां बता? इब यो धनवान बन गया बेटी। माँ, इसने न्यू कह दे कम बोले। ले, ये ब्याह खातर थोड़ी बहुत हाँ करूँ यार, तो तामे उस बड़ गेर दी बात। हाँ करनी है, पर इस छोरी खातर ना करनी, बाबू नाट जिए चुप चला। जो बाबू फैसला लेगा ना, मन्ने मंजूर से। नाट गया ना बाबू, दूना बीमार हो जाएगा फिर। अच्छा, बीमार बाबू दवाई दुवाई लेके आप ठीक हो जाएगा। होया तो कोनी से, कितने दिन हो गए। टेंशन तो मारे माणस ने। फिर या कोई दवाई थोड़ी ना है कि ब्याह कर लेगा तो बाबू ठीक हो जाएगा। तो बाबू कर लेने दे बेबे, तू बीच में हिचकी ना मारिए बस। मैं ना करण दूं। तू पागल हो रही है, किसी बावली बात करी जाओ है। बावली ना करदी रविंद्र, तेरे खातर सही बात करण लाग रही हूँ, और तेरे तो समझ में कोनी आवे। देख, तू खामखा जिद बांध रही थी ना, अक देख के आऊंगी, बहू ने देख के आऊंगी। कितने सुथरे बालक से, संस्कारी से, हैं? कितनी बढ़िया सेवा पानी करण लाग रही से। ठीक से, आपके दिल की तो होगी। भगवान ने मेरी चोखी सुन ली। बस ये ठीक हो जाओ तुम। अरे ठीक हो जाओ, चाहे मर जाओ, मन्ने क्यां चीज की कोई चिंता कोनी। जो मेरी आखिरी इच्छा थी ना, भगवान ने बहुत सुथरी ढाला सुन ली। तेरा मरण मरण की लाग रही, के मरण का चा चढ़ रहा, गेलां ने भी देख ले किमी। मर के कोई राजी होया के आज ताई? मैं भी चाहूँ हूँ बाग पोता पोती हो जा, उनने खिलाऊँ। पर भाई बस, ये भीतरले में इच्छा मर ली सारी चीजा की। ठीक सही, चिंता ना करया कर क्यां की। तेरी तो सेवा पानी ठीक से, खुश से तू तो? मेरी सेवा पानी तो ठीक से, जिसी बने सो उसी। अर मैं तो तन्ने नू कहूँ सूं, ये छोरी ने भी इसके घर ने भेज दे। कई दिन हो लिए इसने रहते रहते आड़े, अगले बाट देखते होंगे। बेरा हो मन्ने किसे से, छोरी ने बहुत दुखी राखे, मैं कोनी भेजूं। अरे कोई किसे ने। राम राम बेटा, जीमती रह बेटा। देखिए, दोनों गैल किसे लग गए हैं, जणु राम सीता की जोड़ी से। हाँ, तो या चिंता थी तो हमने, अर या भगवान ने पूरी कर दी। इब बीमार ना रह तू, हौसला बढ़ा ले। वो के मेरे हाथ में से, अरे मैं के राजी सूं। बाबू, ये तो ठीक हो जा, देख लियो जी, फिर इतनी सेवा बाड़ी कराएं। तू तो नू भी कोनी, बहू आ पाछे कड़ दाब द्यूं, का हाथ दाब द्यूं, पैर दाब द्यूं, ना। ये तो मैं ब्याह 2 दिन सारे हुए हैं, कितना बिजी था काम में। अरे तू हार गई के मेरी सेवा करते ना, मैं कोनी हारी, तू मरिए ना बस। तू के मेरे सांस लिकड़न दे से? अरे कोन्या मरूं, नुए तेरी छाती फूकूंगा। माँ, बाबू, शुभ शुभ बोलो, अरे तो जिंदगी जीनी है। सही कह बेटा। अरे रविंद्र। हाँ बाबू। बेटा, वो छोरी की ससुराल में फोन कर दिए, बटेऊ धोरे आ जाएगा, उसने ले जाएगा। बावला हो रहा से, इन्हें रोटी बाहर से के, ये खाओगे उड़े, या भी खा लेगी। तो माँ, घर बसाण दे ना उसने। कोनी बेटा, वो दुखी राखन से, अर ना या रह पावे इस तरह। तो ब्याह भी तो आया था वो, किमे हुड़दंग ना करया, ना पी उसने, या न्यू को पीवे है। घणा स्याणा से वो, उरे दिखाए कोनी अपने तिलत्तर उसने। भाई, बाबू, या ना मान। कुछ दिन रह लेगी जीजी, मन्ने भी मेरी ननद के लिए टाइम मिल जाएगा। ठीक से बेटा, पर वाए बात से, छोरी के बाप के घर ने खटाई से के, कै दिन और बैठी रहेगी वा। पर या बात इसके दिमाग में आंती तो कोन्या। कित जाओ थे तुम? हम तो मंदिर में जाके आऊँ थे एक बार। जाओ यार, भगवान का प्रसाद मेरे खातर भी ले आइयो। ठीक से। आजा। एक बात है वैसे, थारे गाम की मैड़ी बहुत अच्छी है। थारे गाम मंदिर ने मैड़ी कहवे है के? मंदिर ने नहीं कहते म्हारे, म्हारे गूगा का मंदिर होया करे ना, तो उसने मैड़ी बोल्या करे। मंदिर तो और बतेरे। ये तो पूरा गाम राम ने मिलके बनवाया था। अच्छा। देख, बात तो मन्ने भी करनी थी, फिर ब्याह काम इतना बिजी था कि मौका ही ना मिला। बताओ, के बात होगी? देख, तन्ने मेरा परिवार तो देख लिया, छोटा सा है। बाबू की तबीयत खराब रही जावे है, और माँ देख, कोई कह भी देगी छो माई कुछ, तो बुरा मत मानिए, मेरे ते ही कह दी कि मैं कह दे दूँ। थम टेंशन ना लेओ, सारी जिम्मेदारी मेरे ऊपर छोड़ दो, मैं अपना आप संभाल लूँगी। थमने शिकायत का मौका कोन दूँ। वो तो मन्ने विश्वास है तेरे पे, मौका कोन देगी। फिर भी कई बार हालात इसे हो जाया करें कि माणस मजबूर हो जाया करे। अगर हालात ऐसे होवेगे तो मैं सबतै पहले थारे तै सलाह लूंगी। ठीक सै जी, जिसे मैं सोचा करता ना, उसा जीवन साथी मिली है मन्नै। खामखा पाणी ना मारो, जो बात सच्ची है मैं तो वाही बताण लाग रही हूँ। अर मन्नै एक बात और करणी थी। बोल, के बात करनी है? वो तड़की माँ जिक्रा कोनी करा थी जीजी का? हाँ। के बात होगी, किमे अनबन हो रही है के इनकी? देख स्याणी, ये आराम करना तो मेरे समझ में ना आण लाग रही। या तो उनका खोट बताए जाओ है, कदे आपका सासू ससुरा का, कदे बटेऊ का, अर वह तो कति सूधे हैं। हम कदे भी उड़े जावां शिकायत लेके, तो उन्हों खोट पांदा है कोनी, सारी गलती इसे की पाओ हैं, फिर भी माँ ना मानदी, माँ तो कदे सिर पे चढ़ा रखी है। तो तम जाकर बात कर लो या फिर तम समझा दो जीजी ने। कहबे तो कह ली, फिर माँ मानण दे जिब ने। बात वा नहीं है मानने या ना मानने वाली, बात है घर बसाने वाली। एक बात बताओ, मन्नै बुरी कोनी लागदी वा, थमनै बुरी कोनी लागदी, लेकिन काल नै यो गाम समाज के कहेगा, ले छोरी ब्याही थी आई, अपने घर बिठा राखी है। तो गाम राम तो भी कहण लाग रहा है, बटेऊ तो ब्याह में आया जिद भी कह था, अब इस गेल घाल दो, गेल घाल दो। माँ नाटगी फिर, बोले जब तक तुम सुधरोगे नहीं ना, इतने मेरी छोरी थारे घरां पां ना टेके। छोरे में कमी कोनी, सास ससुर गेल किसकी लड़ाई कोनी बजदी, तो इसका मतलब नू थोड़ी है कि अपना ससुराल छोड़ दो। सात फेरे ले राखे उसकी गेल, इसका फर्ज बना है उसका घर बसाण का। स्याणी, मैं भी न्यू चाहूँ हूँ कि मेरे बेबे दाऊ घर बसा लेवे, फिर भी न्यू नीचे खेंच रहा हूँ, वहाँ के टाइम बीत जाओगा, ये परे परे रहूंगे, इनकी लड़ाई की बातें आपस में भूल जाओगे, फिर बसा लेंगे। कोई नहीं, ठीक हो जाएगा एक दिन सब किमे। इब नू बताओ के खाओगे, मैं वो बना दूंगी। जो तेरा जी करे वो खा लूंगा मैं भी। माँ ने के पसंद है? माँ ने घिया का रायता पिया करे। ठीक सै, मैं बनाऊँ हूँ, बाबू वास्ते दलिया बना दूंगी। हाँ। हाँ, तेरा जी करे ना, वा चीज तू बनाई खा लिए। और नै भी साफ ना करे नै, निरे कीड़े हो ज्या सैं। माँ, क्या के लाग रही है? ए, या सानी ठीक करी सै री गोबर, फिर इन्हें भूंड कर दे सैं पाधरा। वा बहू शोकेस में लगाण खातर ले रखी के थमने? इब उसका ही पाछे भी सारा काम तू ही करेगी के माँ? के करूँ बेटी, क्यां का हाथ तो कोन लावा। मैं भी तो यही कहूँ हूँ, क्यां का हाथ कोन लगावे। रविंदर, रविंदर काबू में कर रख्या है, सब किमे उसने बेड पे चाहिए। करां के, तू राह तो बता मन्ने किमे। राह के उठा माँ, अच्छी सिखा उसने। कहूँ ना, इसका अंत सुणे सै, रिश्ता काट दे बेटी, जमा भी कोनी। पकड़ा गई आंगली टिंगर की रागण, मंदर में जावां सां, नू ना जावां सां, कदे छात पर चढ़ जा, तो कदे प्यार तै कोनी समझावा, लातां की बूत बातां तै कोन मान्या करे। बेटी लात मारूंगी और थप्पड़ मारूंगी तो थाने चौकी हम कर देगी अपन 2 मिनट में। कर देगी माँ, के ल्याई थी वो पीछे तै? किमे ल्याई थी? ल्याई तो किमे कोनी, नंगड़ घर एक चीरड़ा पहर के आई थी। इब तू बता मैं के करूं, कौन सा कुआं में पड़ूं? तो माँ बता तो दी, सख्ताई तै काम ले, नू कोनी काबू आवे। अर रविंदर ने समझा, आपां ने रविंदर के खिलाफ भड़काना पड़ेगा, अर जित्ते बात बनेगी सब। रविंदर, रविंदर की ना पूछे, वो तो पूरा रांड का गुलाम सै, उसने तो बहू ही दिखे सै और किमे ना दिखता उसतै आगे। जद तो कहूँ माँ, हाथ घाल के ले उसने, अर आपां ने रविंदर के आंख्यां पर तै पट्टी खोलनी पड़ेगी। ए बेटी, पट्टी न के, वो घोड़ा सै, उसका दिमाग के ठिकाणा करांगे। ओहो माँ, मैं यही तो कहूँ सूं कि उसका दिमाग आपां ने ठिकाणा ल्याणा पड़ेगा, और वो नू उसका गुलाम रहेगा ना, अपना हाथ किमे ना लगण देगी। वो आज उसने सांझ आण दे, उल्टी सीधी सिखा के ना, किमे तू कहिए, किमे मैं कहूंगी, और उसने है ना बहू ने तो ठोकर का आगे रखांगे। न्यू काम देगी माँ, वा प्यार तो देख लिया होगा रख के। और माँ, मैं न्यू कहूँ थी, बैंक में गई थी, वो काम बन गया के बाबू वाला? बन रहा है वो तो, गेर आई मैं तो कट्ठे करके उड़े ही। गेर आई माँ, तन्ने नू बेरा मैं कितनी दुखी होण लाग रही। एक गाड़ी नहीं दुआ दे अपनी बेटी ने, एक गाड़ी नहीं दुआ सकदी तू। या बात भी सही कह सै। अरे माँ, किमे कोनी, इनके कितना ही झोंक ले, इन्हें नू ही रहना सारी उम्र। तेरी सेवा तो मैं ही करूंगी। कै लाख की आओगी बेटी? 15-20 लाख तो लग ही जाएंगे माँ। आए 20 सारे सैं, फिर मेरा भी बुढ़ापा का सहारा होना चाहिए बेटी। तेरा बुढ़ापा का सहारा मैं रही माँ। तन्ने विश्वास कोनी अपनी बेटी पे? बड़बड़ करा नहीं रही है, फिर तन्ने ले जानी पड़ूंगी मैं। तो माँ बतानी जरूरी के इनते गाने, तन्ने मैं आप ले जाऊंगी, पर सारा सही तो कर ले तू। ठीक सै, तो इन्हां का कोई जिक्र नहीं होना चाहिए। चलांगे। हाँ। और बढ़िया चाय बना ले। चाय तो मैं प्या दूंगी, मैं क्यों प्या दूंगी, उस पर बनवाइए चाय भी। हो जाए इतने शुरू। भाभी, वो बस तो बना दिया? बना दिया, तू लेके खा ले, मैं इतना और काम कर लूँ। लेके खा लूँ, घाल के नहीं दे सकती? मैं आधा घंटा वेट करके जद आई हूँ। तो तू अपना आप भी तो खा सके है लेके। एक आधे काम का हाथ भी लगा लिया कर। जिज्जी तू बैठी रह है बस, अपने घर का काम कोनी दिखदा के तन्नै? तो मैं काम करूंगी, तै धोकण खातर ले रखी हमने? अच्छी बात करे है, धोकण खातर ना ला रखी हो तो कम से कम एक आधे काम मिल लेगा तो अपना लेकर तो खा सके, खुद का तो कर सके। बहुत घणी बोलण लगी, अपनी औकात में रह लिया कर, ठीक है? मेरी औकात मन्नै बहुत अच्छी तरीके से बेरा है, और अपने घर में खड़ी होकर बोलूं हूँ, मेरा हक बना है इस घर में। थारी की तरह कोनी कि अपना घर छोड़े पर पड़ी हूँ इस घर में। ए, के आग ला रही, क्यों जिदण ला रही छोरी गेली? हैं? तन्नै शर्म कोनी आवे? बेशरम है। तो मन्नै क्या गलत कह दिया? इस पे अपना घर तो बसाया कोन जांदा, और मेरे बिना बात के छाती फूक। इतनी क्यों बोलने लग रही है? कह दे। हाथ दूर राखिए मेरे ते। छोरी ने कहने की जरूरत कोनी। देख ले माँ, ना टेटुआ भींच के मार दूंगी। क्यों मार दोगे? हाँ। अपने हक का बोलूं हूँ, थारे हक का ना बोलती, ठीक है? और इस घर में हक बना है मेरा। इसका भी हक सै, इसका बाप का घर सै। ब्याह का दूसरे घर की हो रही है, क्या हक बनेगा इसका उरे? माँ, न्यू ना मानण की, या दे ले इसने गोडिया तले। हाँ, यही तो कसर रह गई थी। शादी से खातर तन्नै अपना घर उजाड़ राख्या है। नी सासू सुसरे किसे के बुरे कोनी होंदे, और लड़ाई किस घर में नहीं होंदी। ना न्यू बता दे मन्नै, इतनी कूदे किसके ऊपर है तू? तन्नै सुना कोनी के? हैं? के समझ के फैसला करे मेरी छोरी का? तेरी औकात देख। मेरी औकात मन्नै बहुत अच्छी तरीके से बेरा है। इतने मारूंगी खच के। बहुत हद पार कर राखी है तुमने। माँ। दो चार और टेक they माँ। बोल ना दे ये छोरी ने। बोलूंगी तो, यही बोल। बोल इबे। माँ। क्या माँ? माँ छोड़ दे, मर जाएगी, छोड़ दे। आगे तो है ना, मेरे ऊपर उंगली उठाने से पहले सोच ली 100 बार। क्या? भरेगी जाके रविंद्र ने, इसने और काम तो है कोनी किमे। रविंद्र का लेके कोन खा रखा? इसने जामे था अक मन्नै? माँ, बेशक तन्ने जामे हो, देख लिए मेरे तो इसे के लेके आओगा। उसका भी धरूंगी दो चार एक। तो धरे नहीं ना, इतने कोनी माने, ये न्यू काबू में होंगे। चल तू। हाँ चाची, फिर यो गोबर थोड़ा परा ना पाथ्या करो ना। हाँ, बटोड़ा तो बढ़िया बना राख्या है। लेने थे गोसे, दे दे किमे। पाँच का एक। राम राम चाची, इसने क्यों बातां में लगाई रखा करे? या पहले घणी बात करी जा है। रुक जा ने, गोस्या की चाहना है। और आना हो। के होता कि आदमी सोचे किमे है और हो जा किमे है। मतलब, जो बात सै वा बताओ। रजनी ब्याही थी, न्यू सोचा था बढ़िया आदमी सै, छोरी राज करेगी। फिर क्या होया? बढ़िया है आदमी तो। अरे तेरी बढ़िया है तो कोनी, फोन आया है रजनी का। अच्छा। हाँ, कोई बड़ा उस तरह फोन आया है, मन्नै तो लग गया उसकी बात तो जाणू दुखी है। फिर दुखी है किमे पूछो है बात बूत, क्या तो दुखी है, के हो गया, के ना? अरे बात जी पूछूं जी, रोण तो बंद होई हो। रोवै थी, अपन चालना पड़ेगा। क्या बोली? चाल तो लेवांगे आप। मन्ने खूब समझाई, बे मैं तेरा भाई हूँ, मेरे आगे बता जो बात सै, लेकिन बताई तो कोनी, रोई गई। बात तो किमे गहरी है, चाल के बेरा लगेगा। हाँ, हाँ, चाल पड़ांगे आपां, अपना भी फर्ज बने है। अगर वा मुसीबत में है तो आपां उसका साथ देवां। समझ में कोनी आंदी किस तरह करां, कदे जावां फिर अगले फिर नाराज घणे हो जा, छोरी को। कोई बात ना, फिर होण दो नाराज, न्यू छोरी दुखी थोड़ी देखी जागी। अरे मेरा कहने का मतलब है, समझदारी ते काम लिए, घणी भड़की है ना, गुस्सा ना दिखाइए। आप मन्ने पागल समझोगे, मन्ने बेरा रिश्तेदारी का मामला है, चाहे तो कोई बात सुलझ जा, इस तै बड्डी और के होवेगी। तो इतनी समझदार सै, जिबे तने गेली लेके जाऊँ हूँ, नहीं एकला भी जा आया हूँ आरे। ना, ना, के बात बेरा, जो बात आप तै ना करना चाहवे, वा मेरे तै बता दे, किमे हल तो लिकड़ेगा। ठीक सै, तो मैं मोहन का मोटरसाइकिल मांग आऊँ, वो ले चल लांगे, न्यू है, बखत आ जावांगे, काम सारा घर का भी है। ठीक सै, और कोई बात ना, एक काम करांगे, रजनी ने दो चार दिन आड़े ले आवांगे, उसका जी राजी सा हो जाएगा फिर। अरे वो तो बाद की बात सै, कहाँ तक यहाँ पे अगले नहीं घाल लेंगे या घाल लेंगे तो उनकी चाल लेगी। हाँ, फिर के बात हो रही हो तो जाके बेरा लगेगा ना। हाँ, हाँ, ठीक सै, चाल पड़ांगे। चलो, तू मोटरसाइकिल मांग ल्याओ, पर मैं लत्ते सुखा आऊँ, दो चार एक रह रहे थे। आड़े या ताई मिल गई, जा तो बात करने लगी थी मैं। या एक कहूँ तन्ने, घणी बातां ना बढ़िया करे। क्यों आजकल ते किसी का ही भरोसा कोनी। ते तुम ताई सै अपनी। और आजकल कोई किसी का कोनी, इसे एक की दो शिकायतें हैं आजकल फिर तो। कोई बात कोनी। हाँ। ये मेरा तो या भड़क और दे दिया आपने। या भड़क सै के, या तो सारे की है, मान ले। भाई छोरी दुखी तो आपां दुखी बता। तो भड़क तो उनने दे दी ना, छोरी की के गलती है? और अपनी रजनी में तो किमे कमी ना थी। अरे कमी कोनी जिबे दुखाओ सै। अपन ने बेरा भाई म्हारी भाणी सी है, फिर भी उन्होंने नुकस काढ़े है, बताओ। ना, कोई ना, दबड़का देंगे, ज्यादा किमे वो चाच कर। या ए कहूँ हूँ मैं, दबड़काणे कोनी, मिठा के काम लेणा सै आपां ने। तो मिठा के तो और दुखी करेंगे उसने। सारा बेरा है मन्ने, अच्छा तजुर्बा है, जाऊँ समझावांगे, नहीं मानेंगे फिर बात सै वा तो। ठीक सै। हाँ, चल। थोड़ी बहुत कहा सुनी हो जाया करे, इसका मतलब यो कोनी, लेट डाट पिट्टे दे। भाई, इसने मेरे मारे सै, ठीक है, उरा घेटी भी भींच दी, देखिए लील पड़ रहा। माँ, कितने निशान ना है, क्यों झूठ बोलण लाग? भाई, इतना रांड का गुलाम क्यों हो रहा है तू? हाँ। ए बेबे, हक की बात कही जा करे, और तू एक काम कर, तेरा झोला ठा अर तेरा घर बसा ले। हक की बात, तन्ने माँ का दर्द कोन दिखदा, अपनी लुगाई का दर्द दिख गया। तो किमे हो तो कोन्या माँ का, उसे के लील पड़ रही सै। अच्छा, मर जा तो दिख जा तन्ने। ये बात बेबे, या के ब्याही ना रही इसके? ये आंसू तो ब्याही आ रही है, इसका मतलब यो कोनी हमने सारा छेतेगी। मौसी, छेत दी तू। ये आंसू झूठे हैं, देख सच्चे ए हैं, मेरी भाण रोण लाग रही है। एक भी ना रहा। तो बेबे, इस बात का समाधान जिबे होगा जब तू आड़े चल जाओगी। या कोन जा। पहले हमने तो बता दे रोला किस बात पे है, क्यां तै मारी है, क्यां तै कहा सुनी, वा बताओ। मेरी छोरी गेली जिद्दे थी, हाथ नू मरोड़ राख्या था। या ए पूछूं सूं, क्यों मरोड़ राख्या है? पूरे दिन बेड पे बैठी ना काम चाहिए, मेरे तै नू बोली काम कर। तो बेबे कर लेती तू, तेरे के हाथ घिस जाए, दो चार काम का हाथ लगा देते तू। इनने क्यां तै ब्याह के ल्याई सूं? मौसी, 18 साल म्हारे धोरे रह के आई है मेरी भाण, मन्ने बेरा है या कामचोर कोनी। तेरे धोरे होगी सूधी छिपकली, आड़े तो इसके सींग जाम रहे सै। ए माँ, कितने ना सींग जाम रहे किसे के, तामी भली ना हो। हाँ, हाँ भाई, हम भले की था, भली तो तेरे आगी, अर या है पाछे किमे ना दिखदा तन्ने। मौसी, गरीब जरूर सां, लाचार कोनी। सुथरी ढाल राख देओ ना, तो बेशक रख लो, नहीं म्हारा घर दो रोटी कमी कोनी। या तो मैं भी कहूँ हूँ, तू लाचार कोनी, और मैं बार बार मैं के कहूँ हूँ, ये तेरी बेबे को इतनी जबान टूट रही सै, हद तै पार कर दी। उन बातां ने छोड़, तेरे समझ में आंदी हो मेरी बात तो ठीक सै, नहीं लेके जाऊं सूं। सुनो जी। अपनी भाण ने कोन समझांदे थाम एक बार भी, अक प्यार तै रह्या कर। सृष्टि, डट जाओगी, मैं भी फैसला कर दूंगा। इस घर में या तो हम रवांगे या टिंगरी रहोगी। भाई, क्यां की बाट देखे है? जा, और उसने भी ले जा गैल। न्यू किस तरह जावांगे हम? और तू कहण लाग रहा बार बार, मैं तेरा साला कहण लाग रहा। हाँ तो सही, हक की बात कहूँ हम। हक की कहा तो लांडा ला जा उरे तै। हक की बात तो या है भाई, थारी इस घर में कोई जगह कोनी, या सारी जमीन और यो घर मेरे नाम है। हाँ। माँ। के बात है, यो तेरा भाई कोनी, उस बाप का बेटा कोनी जिसकी तू सै? बाप का बेटा है, लेकिन इसके लक्षण कोनी कुछ भी। तो माँ, ये तेरे लक्षण है फिर। तू नू तो देख ले, के कहण लाग रही है, शर्म कोनी आंदी? तू कौन है मन्ने सिखाण वाली? रुको जी, माँ। तै तो बोले ना, ठीक है। मेरी भी सुन ले ना, ये सब तो तेरे नाम था, इसका नाम किस तरह हो गया? सै, और मन्ने करवा दिया थारे लखण देख के, तेरी बहू ने मेरी उरे तै घेटी भींच दी, मारी। आज या मारे सै, तड़के हमने या घर तै भी काढेगी। हाँ। बैग लेके दे दे इनका, चले जाएंगे। देख ले, अपना बैग। म्हारे में कमी सै के बे? ना जी। जब तेरे के लिए धोखा कर रखा है, तो मेरी भाण की है। माँ, मेरा बाप मरे पाछे न्यू सोचा था कि माँ ए मेरा सहारा है, फिर ना, उसके जाने के बाद इस घर में मलियामेट हो गया सब किमे। ना, ना, माँ क्यों सहारा है? लुगाई सै, लुगाई दिखे तन्ने, माँ कोन दिखे। आज बेरा पाट गया माँ, मेरे बाप गेल मेरा सब किमे चला गया। भाई, बाप चला ना गया, या खागी तेरी लुगाई। जिस दिन आई थी ना, दूसरे ही दिन बाप ने ले मरी। कोई ना बेबे, दे ले ताने तू भी। फिर एक बात और कह दूँ हूँ, भाई तै धोखा और भादवा का चोखा उबण ना। हमने ज्ञान ना बांटे, यो डायलॉग और एक इते दिए खैच जरूरत है। आप चिंता ना करो जी, म्हारा घर छोटा जरूर है, फिर इतना छोटा कोनी कि उसमें दो आदमी ना रह सकें। ना, ना राजेश जी, थारे ऊपर बोझ ना बणां, 2 दिन रवांगे घणे तै घणे, फिर अपने आप एडजस्टमेंट कर लूंगा मैं बाहर। ओ भाई, यो प्यार प्रेम बाहर जाके दिखाइए, अपना झोला ठा ले, चल। जा गाल में बतला लियो। अच्छा जी। बस जा, मेरे पैरां में गंगा कोनी बहवे। आगनो। क्या हो गया? थक गई आज तो मैं, कदी कमरे पे, कदे आड़े, कदे कमरे पे, कदे आड़े। तो कोई ना, दुख के बाद हमेशा सुख आया करे। अर अपने सुख के दिन आ गए। इसमें ना सब तै घणा योगदान तेरे भाई का है। देख, बेचारा दिन रात अपने खेत इतनी भाग दौड़ करी है, प्लाट दिवाया है, फिर बैंक तै लोन करवाया, और भगवान की दया तै अपना खुद का मकान तैयार होने लग रहा है। मेरे भाई ने तो जिस दिन तै मेरे माँ बाप मन्ने छोड़ के गए, उस दिन तै सारे फर्ज निभाए। बस मैं तो थारे ते एक ए बात कहूँगी, कदे मेरे भाई के दुख सुख में खड़ा होना पड़े ना, तो पीछे ना हटियो। पागल सै के बावली, या भी कहने की बात सै के? मेरी नजरां में तेरा भाई भगवान बन गया है, उसका एहसान जिंदगी भर ना भूलूं। म्हारे घर क्यां ने तो मेरे ते ठुकरा दिया, फिर उसने अपनाया मेरे ते। छोड़ो ना, कुछ काबिलियत थारे अंदर भी तो थी। अगर थारा नेचर ठीक ना होंदा तो क्यूकर तो मेरा भाई तमने इज्जत दे देता, क्यूकर थारा सम्मान कर लेता। अर एक बात बताणी थी मन्ने थारे ते। बता दे। वा रेखा कोनी जो अपने घर के बराबर में रहा करे? हाँ। उसका फोन आया था मेरे पे। न्यू कह थी कि सृष्टि ने माँ घणी दुखी कर राखी है। अच्छा, सृष्टि आड़ै ही बीबी? आड़ै और कित जागी वा, जब सारा मकान उसके नाम है तो। फिर भी मैंने सोचो था कि बार आप ही दूर हो जावां तो आपका ढूंढ बसा ले, फिर ना उसने तो कति उत्ते के उड़ानी है। अरे बात माँ की, माँ ने तो कर्म इसे करे हैं, उनकी सजा भगवान देगा उस ताईं। तो ये उसने जो कर्म कर दिए, कर दिए, लेकिन म्हारा तो फर्ज बना है ना उसका साथ देना। देख, माँ के चरण लूँ था मैं, किस तरह धक्का मारा था मेरे, और तू न्यू कह उड़े माँ धोरै चल जाऊँ मैं इब, और ऊपर तो सब किमे उनका नाम है। सजा देणिया तै ज्यादा माफ करणिया बढ़िया होया करे। मान जाओ। अर वैसे भी न्यू कहा किसे ने, जे बड़े बूढ़े अपनी गेला रह गए ना, तो क्या पता और चार चांद लाग जा अपनी कमाई में। रजनी, जे माँ आड़ै आगी ना, आड़ै भी ना टिकण देगी तेरे ताईं और ना मेरे ताईं। यो ढूंढ मुश्किल तै बणा है, इसका और कदी उजड़ खाना बणा देगी। अरे, इसके कागज तो थारे नाम है ना, उस मकान के कागज तो बाबू के नाम थे, ज्यां तो उन्होंने वो कदम ठा लिया। अरे, एकले कागज कोनी होते, जुबान भी होया करे, तेरे के लड़न आगी के? कोई बात नहीं, लड़ लेन दो, लेकिन जो मैं थारे तै कहूँ ना, वो मान लो और आज चलो। रजनी, एक बार फिर सोच ले इस फैसले ने। सोच लिया मन्ने, मैं माँ की न्यू दुर्गति होते हुए कोनी देख सकती। चलो। ठीक सै ले, फिर तड़के कोई उलाहना नहीं ओटूंगा, माँ आड़ै आए पछे पहले बता दूँ हूँ। ठीक। ठीक सै, चल तो आज चल लांगे फिर। चलो। ना, के है यो? दिखदा कोनी के तन्ने, पूरे दिन सोण ते मतलब है के? ए बेटी, न्यू तो ना करे मेरे गेली, दोबारा कर दूंगी। दोबारा कर देगी, एक बार भी ना कर रख्या। इस तासी ते मेरे बहू बेटे बढ़िया थे तेरे ते तो। जा, उन्हें धोरै चली जा, आड़ै आ ना जिए मुड़ के। आई बहू बेटे आली, कितना कर करके दे लो। माँ, खड़ी हो माँ। शर्म आवे है नहीं तने? माँ लागे है तेरी या? सब किमे तेरे नाम कर दिया इसने। तू बुलाई किसने है? बस मरो ना। मेरा जद जी करेगा ना, जद आऊंगी मैं इस घर में। तू रोकण वाली है कौन? मैं रोकण वाली हूँ, इस घर की मालकिन। मालकिन? इस घर की मालकिन किसने बनाई है तुझे? इसे ने बनाई होगी। अरे तेरे बदले इसने अपने बालक दूर कर दिए। अपने बालक? फिर मैं किसकी हूँ? तू भी इसे की है, किसे और की कोनी। लेकिन तन्ने समझाओ जद ने, के लागे है तेरा यो? भाई लागे है? न्यू कहा करे कि भाण तो अपने भाई खातर जान दे दे, लेकिन तन्ने के करया? घर ही बर्बाद कर दिया। अरे ये गेला न्यू करे है तू? बोल इब, चुप क्यों है? साफ सुन गया इब। तेरा के कुछ नहीं करा, ब्याह तेरा करा है, हैं? घर तेरा बसा दिया। अगर वहां नहीं रही तू, उरे तुझे सब किमे दे दिया। भाभी, तेरे लेक्चर सुनने खातर ना खड़ी मैं उरे। बेटा, गलती इसकी कोनी, गलती मेरी सै। मन्ने थारे ते धोखा दिया ना, वो धोखा मन्ने मिल्या। तो रहण दे, जे तो तन्ने भी सब गए पर राज चाहिए था। इब एकली मेरी गलती काढण लाग रही है। चुप हो जा। के बोलना रही है? माँ सै अपणी या, किमे तो लिहाज कर इसकी। के शर्म कदी बेच खाई तन्ने? छोड़ो ना, किसके मुंह लागो हो तम? जमीन, घर, ये चाहिए इसने, रिश्ते कोनी चाहिए। जे रिश्ते चाहंदे ना, तो ये आज नू कोनी खड़ी पावती आड़े। और चलो, भगवान ने बहुत अच्छा परिवार दे रख्या म्हारे ती, बहुत अच्छा घर दे रख्या है, उसमें रह लेंगे। अब देखेंगे तू इस एकले घर में खुश रहेगी के। चलो हट। आ जा, डाकण तो हमने भी खाओगी।